नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत फिर से शेखर साहू व्लॉग्स के एक न्यू वीडियो में। नल तो बंद हो गया, नल बंद हो गया तो भरत रस का पानी जी। काय कर रहा? पिए बर। नल तो बंद हो गया। पहले रेडी हो गए, पहले रेडी हो गए इसका भाई के। काय करत हस? रोटी बना। तो संगवारी हो, माँ हन अभी रोटी बनावत हे। के ठो बना हसो? ते हा, तुम खाबे? खा ले ना, खा ले। एक ठो वीडियो वायरल होत हे, ये वाला गंगैया माता वाला। ओ, गंगैया माता वाला वायरल होत हे वीडियो। तो काय कहना चाहबे अपन ऑडियंस मन ला? है, कही ना जल्दी। जल्दी कही। रोटी बनावत हस, दाल भात चूरी से रोटी बनावत हस। संगवारी मन ला जय जोहार, ऐसे कही पहले। चलना के ठन आज गोल बनत नहीं रोटी हो। बेलास नहीं गोल बन। अब देवल बढ़िया आथे गोल बनाए बर। न देव? बनावे तो। चल बोल, जल्दी बोल। देव चांद, रोटी बनावे ते। नेक्स्ट टाइम प्रैक्टिस कर ले नहीं बोले बर। हाँ। तो ये नहीं बनास वो? का बोलथे ये दिला लौकी ला बरी, बरी नहीं बनास? बरी नहीं बना, सब्जी बना। चना दार लौकी बना, हाँ, दे, पी ले, तो करवा पतला रोटी बना। पापा बर? हाँ। तो चलो संगवारी हो, माँ रोटी बनावत हे, हम चलथन अति फिलहाल तो बने रहो व्लॉग में। जय भोले बाबा। उसने ले, लेत करना। हैं? सही में कट रहे? देखा तोर दांत ला। दद्दा खैरी रचे हे। बारी हमार बारी के चहल पहल ले दे। आत रे देव ते हे गोठिया ले आ। आ ना। ये हमार बारी ऐसे गोठिया ले। अच्छा नहीं लागत हे। चिल्लावत हे। तुम जाबे का बारात? हैं? संगवारी हो पैरा देखना, एला सूत गे पूरा हाथ। सरसों के पेड़ सूत गे हाथ। हैं? सरसों के पेड़ सूत गे हाथ। बेंदरा नो डाल दे। देखना पूरा सूत गे भैया दे। पूरा सूत गे हे दे। ब्रश कट रहे? पपीता टोरना जी, वो दे। पाके नहीं है, कच्चा है। कुछ नहीं पाके। जामा टोरना जाना। वो कहाँ है? नहीं। नहीं है। ओते कन फल दिखत नहीं टोरा। तो संगवारी हो, जान दे बर नहीं, पतरी पकड़त हूँ, पतरी। तन खाही बेचारा। है? देमा रही से, ऐसे दे। देमा हो जी मिला। कइसे करत हस? आराम से निकाल, आराम। तो संगवारी अभी हमन जात हवन ना फरफौद साइड लेवा है वह बोला ना। अब आज ने राड ला बांध करके आना है वह और बने रहो व्लॉग में, देखो आप मन। चल स्कूल चलो भाई, अमन का है नहीं आता। चल गुड्डू। तो संगवारी हो, अभी हमन जात हन घर फिर से। काबर जात हन जी? गटर ला भुला गे रे भैया। ले ले। कौन है? बाबा का। क्या करूँ लगा है? हेलो। हाँ, भेटत हाँ। हवा जी कटर हाँ। हाँ, हाँ। चल धर, काट दे। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हवन फरफौद। और भाई पास में है, इधर एक जो मंदिर। संगवारी हो, पापा ना अभी छड़ लाए बर गे हवय। चलान जाबो आना। दे पकड़ा देगा। फिर से नोती दो बार। के बीच में ढलाई। तोर हिसाब से वो काम बनती है ना, दरवाजा 5.5 फीट से ज्यादा मत रखे। बाकी वो है एक संग ढलाई जो है नहीं। ऊपर के चल जल्दी लग, जल्दी जब बोर्ड लगा फिट करना, जल्दी बोर्ड लगा फिट कर लगी। देख तो, चालू हो गया। फिट करके देख, फिट करके। बस, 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 बस। संगवारी हो, ये ना फरफौद में नामांकन भरे बर सत्यनाथ भी सेवा। है? के छा, पाँच छा धन के छा। लेन ठीक है, हाँ। वही गाड़ी ले अंदर में रख दा का? मोटरसाइकिल ला? हाँ। हाँ, मैं एक तीर रख दे। निकल के भैया मिस्त्री, जल्दी निकालना जी। तो संगवारी हो, कटर के ना वायर कट के उल्टा हो, देखो गया, फिर से रिपेयरिंग कर लग जा, टेप मांग लबे। तो संगवारी एकर कटर ला ना भाई, वायर पूरा कट गई इसमें। कटर काटत काटत नहीं, ये राड ला काटत काटत पूरा पीछे कट गए वायर ह। डबल टाइम पास हो गया और खर्चा। संगवारी एकर वायर ह टेपिंग हो गए। बने मार जोरदार मार, हन। या, मार दे, हन, हन। का कहत रहेस? देख तो कइसे लगत हे मिस्त्री काम आए के बाद। अच्छा लगत हे। अरे। मस्त पोस्टर लगे नहीं तो बढ़िया बन गे। नहीं देव, घाम से बचत। अउ संगवारी ओकर ना एकदम धूप आ गे रिहिस हवय हार्डवेयर दुकान में, तो ये मेर मस्त लाहन सब रॉड ले दे। अउ जो बनही ना संगवारी, वो हे मंदिर, ते ये वाला हरे, एक बार पैर धरा हे ते वाला हा, दे वाला हरे दे। सब रॉड ला पकड़े लगही अउ लेगे लगही इमन ला। हाँ, सब ला लेगे लगही ना, वो वाला रिंग ला लेगत हूँ, ठीक है, लेग जाबे नहीं उतना ला। दादा बाहुबली से रे, अरे दादा रे। मुंह ला लिया। चल भैया, लेगत हे चांद देव मिस्त्री हे। ये दे। चलो, चलो, चलथन, खाना खाबो। पानी डब्बा तीन डिश का यार, पंचायत के अंदर ही खाना है ये। आज के खाना में हवय आलू बरी अउ लौकी, रोटी पापा के लिए। भात। है? भात। तो संगवारी, हमन ह सरपत के बाजार हरे आज, अउ चना बूट लेवत पापा। भाई, यहाँ एकदम छोटे बाजार होथे यार। के किलो लेबे? किलो लेके चलथन भाई घर, बने रहा व्लॉग में। तो संगवारी, हमन पहुंच गए घर अउ यहाँ बनावत हे भजिया। ये माँ का बनात हस? भजिया बनावत हे। कइसे खर हो गया एकदम लाल लाल? फिर गैस ला ज्यादा ये कर देस, बढ़ा। मैं कहाँ बढ़ाऊँ, तीत बढ़ा। माँ बनावत हे भजिया। हम खाबो भजिया। ये लाहन हो चना बूट, तो के बाजार भी साथ। तो चना बूट भला। हैं? चना बूट भला। मत फोन लाए रहते तो कहीं के यस। बटन नहीं ला रहते। संगवारी हो, वहाँ लाए के बाद ना माथा बड़ पिरावत रहिस हे। त माँ भजिया बना के खवावत हे। ना वो, भाई बोल, रिस्पॉन्स दे। आज भजिया बना, भजिया बना। काली बाजार हे हमर गाँव के ना संगवारी हो। ले ना माँ, संगवारी हो, देखो एकदम गरम गरम भजिया उसनावत हे। सब झन तोला बोलल किथे, तोर माँ ल कहीं बोलल के करना भी ऐसे उहाँ के मन, छेरका डिक नोनी मन। तोर उसनावत की नहीं कहा है, तेल में चुरत हे का? या चुरत हे, या हे पानी में उसनात हे का ना? भोरहा हो गे रहिस हे, कहीं ना जल्दी। गरम गरम करके खाने दो। अब ये मन लगा इधर संगवारी मन। परिमला यादव बोलथे नहीं बेचारी हे। संगवारी हो, ये दे हमन भजिया बनात हन, अउ लइका मन बैठे हे, अउ हमन खाबो। वैसे कहूँ कहीं जल्दी बना फटाफट। संगवारी अभी माँ ला प्रैक्टिस करे लगी, प्रैक्टिस बोले बर। संगवारी अभी ना मैं बनात हूँ भजिया, माँ अभी ये दे प्याज काटत हे। का काटत हस? बने चिल्ला गोठिया करना वो। प्याज मिर्चा काटत हूँ। ये दैसे हुई। ना संगवारी, ज्यादा गोठिया भी नहीं करे भाई, ये देख लो। दुए ठो बस ये दे। निकाल दऊँ का वो? ये दे संगवारी। अब का बनी भजिया? वो मिर्चा भजिया है यार, प्याज भजिया है। ये देख,